स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अक्षरा सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि रितेश पांडे और अक्षरा सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा दबंग दामाद। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई फिल्म के ट्रेलर के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई फिल्म के ट्रेलर के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई फिल्म के लीड रोल में आप लोग के रितेश पांडे और अक्षरा सिंह के शानदार और सुपरहिट जोड़ी देखे के मिली। ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े चंदन सिंह और ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़े संजय प्रताप सिंह राजेश बाबू। और ई फिल्म के को प्रोड्यूसर बाड़े धर्मेंद्र सिंह और गोविंद भारती। आप लोग के बता दी कि ई फिल्म के ट्रेलर के परसों यानी 29 अगस्त सुबह 6 बजे वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि कितना भोजपुरिया दर्शक लोग ये फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। और रितेश पांडे और अक्षरा सिंह के ये फिल्म के नाम आप लोग के कैसन लागल। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।